सोमरा बाउमा बख्तवर चे मदीने ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा सोमरा बाउमा बख्तवर चे मदीने ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा सोमरा बाउमा चे दखुली या रोज़े ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा सोमरा बाउमा बख्तवर चे मदीने ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा सोमरा बाउमा मीना चे दखुली या रोज़े ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा सोमरा बाउमा बख्तवर चे मदीने ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा सोमरा बाउमा बेसब्र ज़ुल्का सब्र मोहन सब्रेगी कला बेसब्र ज़ुल्का सब्र मोहन सब्रेगी कला राता जड़ेगी ज़ अराबो एलके ताज़मा चे दखुली या रोज़े ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा सोमरा बाउमा बख्तवर चे मदीने ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा सोमरा बाउमा अरमान अरमान दे अरमान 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 दे अरमान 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 दे अरमान सोमरा बाउमा बख्तवर चे मदीने ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा पमीन मीना चे दखुली या रोज़े ताज़मा खुशाला दौरस बाद अख्तार विपमा
ملک شاهد دسر ګلا باغچه تازما مینا مینا چې د کولی یا روزه تازما مینا مینا چې د کولی یا روزه تازما سومرا باوما بختور چې مدینه تازما مینا مینا چې د کولی یا روزه تازما د دې ښکلي او رنگین نعت شریف لپاره فرمایش کړی دی مزمل تنها حاجی ابراهیم محمد شیخ پردیسی او حافظ خالد پردیسی او سپیشل فرمایش کړی دی حافظ محمد سہیل او ترتیب کړی دی په ډیره مینا ډاکټر شزیب خان او په आवाज دی ملک شاهد معصوم او کلام دی ملک شاهد معصوم او ریکارډینګ کړی دی نیو حق ساوند سټوډیو بندو والسلام